महारानी जी, तड़कै पहला जो आप यो सज संवर के ना आंगण में प्रस्थान कर ल्यो हो ना, इसनै छोड़ के ना अर काम धंधे पे ध्यान दे लिया करो तो ज्यादा अच्छा रहेगा। सिंगार पे के बोली मारै भाभी? अर इसा मैंने के कर दिया जो मेरा आड़ै बैठना तेरै खटकण लाग गया? यो सिंगार जब आच्छा लागै, जब अपणे धणी गेला मेल जोल करके राखै। बैठी तो तू पीहर, अर आड़ै तन्नै इतनी बड्डी मांग चाहवै। तमनै भी दाऊं बेरा है, मैं आड़ै क्यूकर आ री हूँ, अर मैं तो उड़ै रह के राजी हूँ। जब आगल्यां नै ना सुहांदी तो के करूँ? अर जब खसम जीवै है तो मांग मिटो द्यूँ के? तो लक्षण है तेरे, अगले सुहावेंगे क्यूकर? इब खड़ी होकै ना काम कर ले, इतना तो गाभा पड़्या है, सारा वो धोणा है। अर पाछै नै जाकै ना वे भैंस भूखी मरण लाग री है, रड़ांदी रड़ांदी उनके मुंह में तै पाणी लिकड़ण लाग लिया। तो या चीज तू देखै ना भाभी, सबके कपड़े मैंने धो दिए थे, तेरे पड़े हैं, इब तेरे मैले कपड़े भी मैं धोऊं के? क्यों, जब सारे कुणबे के धो दिए तो और सबके क्यों नहीं धो सकती? शर्म कर ले, इसी कुण सी भाभी हो है जो अपणी मैली तिगनी नणद पै धुआवैगी? तो इसी कौन सी भाभी भी ना होती जो नणद नै इतने इतने दिन अपने घर पे अपनी छाती के ऊपर छड़ा गेर कर रखेगी। पैदा हो रही हूँ इस घर में। पैदा हो रही होगी, मैं ब्याह कै आ रही हूँ इस घर में। तो के तेरा हो गया सब किमे? मेरा ना होया पर तेरा भी कोन्या। अपणे घरां जा, इब मैं अपणे पीहर जाके बैठूंगी। मेरे पीहरियां नै किसा लागेगा अर आड़े आळां नै किसा लागेगा? वे क्यूकर काम में दुखी हो रहे होंगे। तेरा मन्नै बेरा कोन्या, पर मेरा फैसला मेरी माँ लेवैगी, ठीक है? जीवै ही बात तो बाप मरया, माँ ना मरी। तेरी माँ नै तो तू बिगाड़ दी, उसके फैसले के बावजूद तू आड़ै बैठी है ना। मेरी चालै ना, तन्नै एक दिन भी आड़ै और ना रहण द्यूं मैं। न्यू कह्या करैं भाभी, टूक बड्डा खा ले, बोल नहीं बोलणा चाहिए। ये दिन तो कद किस में आ जा, किसे नै ना देखे। आई बात समझ में? अर दुख में बैठी हूँ आड़ै, सहारा ना बण सकै नै तो कम तै कम ताने मत ना देवै। बोल ली जितना बोलना था, इब जाके काम कर ले। इसतै फालतू टाइम मेरे धोरै कोन्या तेरे पाछै वेस्ट करण खातर। मन्नै पार्लर में भी जाणा है फेर, जा। हाँ, तू तो पार्लर में चक्कर काटी जा, अर मैं डांगरां का करी जाऊंगी, तेरी सब पतलून धोई जाऊंगी। क्यों ना धोवेगी, बैठी जो आड़ै। आराम का खाण नै ना मिलै, काम तो करणा पड़ेगा, रोटी जो खावै है। भगवान करै कोई तेरे घर में तन्नै नू ना कहवै, अक हराम का खावै है। मेरे घर में मैं कदे नू बैठूं भी कोन्या, मेरे में शर्म है अर जात जमात सै, दे राखी है भगवान नै इतणी। शालू। हाँ माँ। यो के कपड़े तन्नै धोए हैं? हाँ, इब सुखाए हैं धो के। वा कड़ै जा रही है? भीतर है। भीतर फेर महारानी वा ऐश कर रही है अर तू कपड़े धोवै है? माँ, डांगरां का भी मैं ही करके आई हूँ। तू डांगरां का भी काम करके आई है? तो के करूँ माँ, तू बता मन्नै, कितने ताने सहूँ मैं? अरे मन्नै भी बेरा है अक मेरा घर उजड़न की कगार पर है, तो मैं के चाहूँ थी अक अपणा घर छोड़ के आड़ै बैठूं? अगले नै धक्के मारे अर थारे दोनों माँ बेटा के आगै मारे, तम खुद मन्नै ल्याण आळे। आज भाभी मन्नै नू कहै, बोले अपणा छोड़ै बैठी है, क्यों चूड़े घालै, क्यों लत्ते ढंग के पहरै, के करूँ, विधवा का गेटअप ले लूँ के? अक मेरे नै मार के मानेगी वा? ना, वा कौन होगी तेरी जिंदगी के फैसले लेण आळी? अरे तन्नै है ना, हम जाके लेके आए थे, अर उसका कोई हक ना है तन्नै कुछ भी कह दे। उसकी देही बधाऊंगी मैं आज। ए माँ, तू रहण दे, देही बधाओगी। तू जाके उसनै खामखा किमे कहवैगी, फेर वा तड़कै नू कहवैगी कि नणद नै घर उजड़वा दिया। पर मन्नै तो नू समझ में ना आ रही, उसकै क्यों खटकूं हूँ मैं? वा तो पूछ लूंगी ना, उसकी जड़ भी काट दूंगी मैं। तू क्यों खटकै है? तू मेरी छोरी है, अर जुकर मेरा जी करेगा ना, नू तन्नै राखूंगी, अर उसनै मैं बताऊंगी। ये बात है ना माँ, सुणन में ही आच्छी लागै। जब कहवैगी ना, तो घर पाटण का कगार हो जाएगा। अर मैं ना चाहती तड़कै हितेश नै किमे दिक्कत हो इस बात तै। हितेश नै दिक्कत होगी तो होए जागी। तू म्हारी छोरी है तो म्हारे तरीके तै रहोगी, उसके तरीके तै ना रहवै तू। समझ में आई? अर चल तेरे स्यामी बताऊं उसनै। रहण दे माँ, मैं तो कर दूंगी ओढ़ना पहनना बंद। तू पागल सै के? उसके कहे तै तू ओढ़ना पहनना बंद कर देगी? नू ना करना तन्नै। माँ, जिस चीज तै आपां नै नू लागै ना अक घर में राड़ होगी, वा छोड़ण में भी के जा है। अर के ये नए कपड़े पहर के तू ही नू सोची जा है अक मन ठीक रहवैगा, लोग बात ना बणावेंगे। अर बेरू ही रहवैगी तो लोग नू कहेंगे अक सासरिया नै छोड़ तो ना दी। पर ये बात भाभी ना समझती, वा उल्टी लेके पड़ी है, तो मैं टाल कर दूंगी। तू पागल हो रही के? उसकी बातां में आओगी, हैं? वा जो कहेगी वो तू करेगी। आज तेरा खाणा पीणा बंद करा है, पहरना ओढ़ना बंद करा है, कल नै म्हारा बंद करेगी। आज तू छोरे नै आ जाण दे, देख तू, मैं बणाऊंगी फेर इन्नै ठीक। चल तू भीतर जा अर खा पी ले किमे। उसके बस की काम ना तो मैं करवा दूंगी, पर मेरी छोरी नै क्यां ती कहै है वा? उठ ली भाभी, चाय बणा ले नै, बणा ले के? तेरे हाथां मेहंदी लाग रही है, तू बणा ले उठ के नै। तो दूध काढ़ के आई थी, नहीं फिर तो दूध ए तो काढ़ के आई होगी, उसे दूध की चाह बनानी है, बना के पी ले। भाभी थारी नौकरानी है के? तड़के पहला मशीन की तरियां चालू कर द्यो हो, सारा दिन काम करती रह, थारे आगे पाछे डोलती रह, अर भाभी कोन्या करे इब काम। हाँ तो ठीक सै, एक बस नू कह देती कोना बनाऊं, इतनी क्यां तै सुणाण लाग रही है? तो तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरे तै काम बताण की? पहले तो तू न्यू बता दे। क्यां तै, बहू कोन्या इस घर की? फिर बहू हूँ तो, बहू ए पै जिम राखे हैं सारे काम है। तो छोरी आ रही है, तू नहीं कर सकती किमे? डांगर ढोर का हम करां, लत्ता गाबा का हम करां, पर रोटी हम ल्यावां, एक चार रोटी तो हम करवाते होंगे तेरे पे। चार रोटी थोड़ा काम कोन्या। अर कहण की बात सै, तू आ रही है, दो टल्ला हाथ ला दिया, पाछे तो सारा काम मैं ही करूँ हूँ। अरे तो भाभी या चाली अपणे घरां, भाभी नहीं हलावै पत्ता भी इस घर का। क्यों, घरां क्यों जागी भाभी? तेरी लक्षणां की वजह तै जांगी घरां, तन्ने म्हारा घर उजाड़ दिया, ढूंढ में आग ला दी तन्ने। सही है कह्या करें, छोरी कदे कोन बसण दे किसे का, अर तन्ने वो ए काम कर दिया। एक चा मांगण पे तू घरां चली जागी? अच्छा, कै महीने हो गए तन्ने मेरी छाती पे चढ़ा गेरते, आज ही तन्ने बस चाय चा मांगी है के? काम करूँ सारे दिन, न्यू भी देख लिया करे, तेरे तो सहारा ही बनी हूँ मैं। कैंची की तरियां जबान अलग चलावे है, किते ना का ना काम कर दी तू। हाँ तो तू मेरे पे अपना घर क्यों उजाड़े, मैं चली जांगी। तू ना जावे, मैं जांगी। तन्ने जाणा होता ना इब तू चली जाती, शर्म होया करे इंसान के, वा शर्म तन्ने बेच खाई। इब डायरेक्ट मैं कहण तै रही, इनडायरेक्ट तेरे तै कई बे कह ली, जाती तो है नी। तेरी माँ ने नाश कर राख्या असल में इस घर का। हद हो गई भाई, यही दिन और देखने थे। मन्ने तो सवेरे पहले चाय मांग के गलती कर दी। ये बड़ा बैठी। किमे काम कोन्या तन्ने? जबान तो तेरी कैंची की ढाल चालै है। सारा दिन काम मैं करे जाऊं के, बैठ भी नहीं सकती दो घड़ी। गलती भी करा, ऊंची भी बोलै है। के गलती कर दी? गलती भी मैं बताऊंगा अभी तेरी। वाह, तो एक बात बता, शर्म तो कोनी आंदी होगी तन्ने, है ना? के कर दिया, नू बता दे। तेरे तै बड्डी है मेरी भाण है, क्यों उल्टा बोला उसतै? के उल्टा बोल दिया मन्ने तेरी भाण तै? तेरी भाण का सिखाया है के तू मेरे धोरै? सिखाया मैं किसे का ना हूँ, लेकिन सीधी बात सै या। के बात है सीधी? मतलब उसतै एक बार नू कह दी अक भाण अपणे बर्तन ठा के बाहर धर के मांज दिया कर, तो मन्ने गलती कर दी इस बात पे भी। मतलब सारा घर का काम तू कर दे है, लेकिन उसका काम वा एकली करेगी अपणा आप। तै वा बाद में खाई उसने रोटी, तो अपणी दो प्लेट मांज देगी तो क्या हो जाए, उसके हाथ घिस जाएंगे, मेहंदी लाग रही उसके हाथां में। तू मांज देगी तो तेरे घिस जाएंगे के? और किमे काम कोनी मन्ने इस घर में? घर की छोरी यार, फिलहाल वा मेहमान है, ब्याह था पाछे अगर छोरी आवे तो मेहमान रहे है। मेहमान है ना, हफ्ते 10 दिन का रहा करे, छाती पे टेक दी तुमने ल्या के मेरी। जब उस मेहमान का कोई दुख हो ना, तो वो सारी उम्र का भी हो जाया करे, समझ में आई? तो मेहमान ना रहता, नाज का दुश्मन हो जा फिर वो सारी उम्र का। मैं इसे मारूंगा तेरे, नाज का दुश्मन, तू भी है नाज की दुश्मन नू तो। क्यों मार देगा? पिटण खातर आ रही हूँ के इस घर में? सारा दिन तो धंधा फूकूं और सांझ ने तेरी मार खाऊं। अपनी घरआली का मार के कोई राजी ना है, लेकिन जब वा उसे काम करे ना तो पिटनी पड़ जाया करे। हाँ, हाँ, मेरे तो मारे देगा, तेरी भाण चाहे मेरी चोटी पे चढ़ के नाच ले, उसतै क्यां में कोन्या कहवै तू, वा हर राह बसा री म्हारा घर। एक तो सुथरी ढाल बोल ले। अरे तेरा दिक्कत के सै, जब वा आड़ै रहवै सै तो? मेरा दिक्कत है, दिक्कत सै, उसतै दिक्कत कोनी, मेरा तेरे तै दिक्कत है। मतलब तेरी भाण ने तू सिखाया, तू आके मेरे तै लड़न लग गया। मैं फालतू कोनी अपने घर तै, या चाली, रात ने तो जाऊंगी किते, सवेरे का सूरज आड़ै देखूं कोन्या, समझ गया? जा। हाँ, चली जाऊंगी, बकवास कर रहा। उल्टी ना आ जाइए, पहले चल, चल। दो दिन हो गए पाणी बिना इसी बिरान माटी हो रही है। अरे लोग तो कह ली मखा, इब कर दे नलके आला धोरै फोन। पाणी बिना सदा है बता। देखिए बता, के करूं, माड़ा माड़ा पाणी आवे है। हे भगवान। माँ। काजल, ये क्यूकर? पुचकार राख्या सर तो मेरा पहला ए थमने बढ़िया तरियां। धकेल राखी उस कारखाने में। ना झोला, ना झंडी, है न्यू क्यूकर भाज रही? बिना झोला झंडी के ता दी उनने मैं, कोन्या जरूरत उनने मेरी माँ। बटेऊ आया के छोड़न? कोई कोन्या आया। फिर दिक्कत के हो रही है? दिक्कत तो बता मन्ने एक बार। दिक्कत या हो रही है, उनने उस घर में सवामती कोन्या मैं, अपनी बाण बिठा रखी कुंडली मरवा के न कती। बाण, बाण तो आ जाया करे, फिर चली जाएगी बता। हाँ, आ जाया करे, एक दिन, दो दिन, हफ्ता, 10 दिन। कै महीने तै बैठी आड़ै, जब जी करे जब भाई आटा झोला ठा के ने, मैं हूँ अक ना उस घर में किमे। तो बेटा कोई बात ना, फिर की बात होगी? माँ, देख या बैठी अर कोन्या जाऊं, जब तई वा छोरी उस घर में रहेगी ना, मेरे तो पां पड़े ही कोन्या, मन्ने तो कोई किमे समझता ही कोन्या। उसकी माँ है माँ, जब ये पट देना होगा मन्ने धमका दे है, वा कुछ काम नहीं करेगी, वा दादी की तरियां खाट पे बैठी रहेगी, मैं उसके आगे पाछे नू हांडूंगी फिरकी बन के ने। क्यां तै तेरी छोरी इतनी फालतू है, नू घाली थी तन्ने मैं उस धोरै। क्यों है फालतू? पागल है के तू? अर तन्ने पहला कोन्या बताई ना, तू कल की फोन ठा री, कितने फोन मिलाए हैं, वो देखिए, कितनी मिस कॉल आ रही होंगी। म्हारा भी जी सै, हमने भी तेरी मेर आवे है। मैं तो कल कहूँ थी ऋतिक ने, मखा भाई फोन ना ठांती ना, तो जाके बेबे का बेरा लिया। कित था मेरे धोरै टाइम फोन ठाण का? सारा दिन फिरकी बना के काम करवाए जा हैं, कदे भैंसां में पीड़ेंगे, कदे घर का काम करवावेंगे। फोन ने तो हाथ में कोन्या लेण देते, बता के करूं मैं? वा दादी लिए रहे मेरे फोन ने भी। ये तेरा बाप का नाश जा रहा है, नाटी थी उतिया ने। कर दिया, मेरा सारा नाश कर दिया। ठीक है, मखा घर परिवार देख लिए, छोरी ना धकाइए मन्या, हजार कोन्या मेरा है, एक सै ले दे के। अर वा एक भी है ना जो उनके घर में, वा भी चंबो 40 है, न्यू पाड़ तवाड़े करण लाग रही है माँ। तड़के से कान बैठे अपनी माँ ने, सांस दी सी भर देगी, सी भर देगी, वा मेरे ऊपर फूट के रवे। जब बता कोन्या। जब बता खप्पर भरण लाग रही है घरां, इसी किस्से की ना होया करे। जब इसी होंदी तो बसा ए लेंदी अपना, म्हारे क्यों बैठती जाके ने? तई बात सुन ले, इब जाणा भी नहीं है। कोन्या जाऊं। हाँ, बोलण दे, अर आण दे एक बार, वो बटेऊ नै मैं गाडूंगी, मैं बूझूंगी उस तै। वो है क्या ये दिन का कोन्या, जब वो काम का हो ना तो मेरे पाए आ जा उस घर में। ए मन्नै बेरा है, जिसका खुट्टा मजबूत ना हो ना, वो लुगाई की न्यू ब्रैन माटी होया करे, जिसी तेरी कर राखी है। पर इसा नहीं सोचा था मन्नै, अक कड़ेलड़ रांड वा भूरी बांदरी न्यू करेगी। माँ। हरामखोर। मेरे ते तो खाण ने भी ढंग ते ना दिया करते। कि मैं रोटी पानी दे दे, मन्नै भूख लाग रही है। हाँ, तो बना दूंगी जिब, ताती ताती खा लिए। साग तो बना रख्या, चून ला के धर रख्या सै। चल। तेरे बाबू की बाट देखूं थी, वो बेरा ना कित चाल के जा रहा है। और चिंता नहीं करनी है, गच खा, गच पी, गच नहा धो, ठीक है? आग नहीं लाणी इसा के। वे तो न्यू सोचैं, मैं आए गए घरां की हूँ, उनने के बेरा? मोल ले ल्यूं। और आ लेण दे हमेशा मी, नहीं पापा पादर का पाड़ द्यूं तै। भाई, नुए बैठे रहोगे? आज की छुट्टी है, सीळा तवा बैठे, किमे लिया आओ खाण पीण का। अरे ल्याणा लूणा छोड़, एक बार इसतै बूझ नी, क्यूकर मुंह बणा रहा है। के बात सै भाई? के समस्या चल रही तेरी जिंदगी में? के बताऊं भाई यार तमने? बताओ, जब बेरा लगेगा, बता। तम तो मेरे अपने हो भाई, नू तो बताना तो बता दूं, घर में दिक्कत चल रही है थारी भाभी ने लेकर, तमने तो बेरा है। तलाक की बात चल रही घर में, और जब तै वा गई है ना, एक महीना तो उसने जा ए ना हो लिया। हर जगह कोर्ट में जावां, किते और जावां, खर्चे भी आधे आधे होण लग गए। और तलाक की सी बात चल रही, मैं तो दिमाग के चलना बंद हो रहा है भाई, समझ में ना आ रही मैं के करूँ। भाई, करणा के हुआ था? थोड़ी बुद्धि ने कंट्रोल में राख। देख, लुगाइयां ने आज ती कोई नहीं समझ पाया है। जै घणा स्ट्रेस लेगा, काम तै भी ध्यान भटकेगा। इब अभी बैठे हैं तीनों भाई, इब देख, सारी मौज मस्ती की बात चल रही थी, तेरी बात आंदी है, देखो क्यूकर शांत होगा सब किमे। या बात कोनी भाई, बात बेरा के है, बापू की इतनी इज्जत है गाम में, और रोज चौकी थाने होए जा हैं, बापू हांडे जा, मैं हांडे जाऊं, रोज इसा दिमाग खराब हो रहा है, मेरा तो मरण का जी करे जा यार। पागल हो रहा है से? ये मरण मरण की बात नहीं करे यार दे भाई, जिंदगी में उतार चढ़ाव आया करें, अरे ना समझणा सीख। भाई यार, के समझूं यार, सारा दिन पूरा दिमाग खराब पड़ा रहे है, एकला पड़ा पड़ा मैं सोचे जाऊं, दिन भर के रोज नू रहे है, मर जाऊं आज, मर जाऊं। पागल बात नहीं करया कर। और मेरी बात सुन, क्यों तू एकला पड़ा रहे? म्हारे धोरै बैठा कर। म्हारे तै बता दे कर, हम आ जावां भाई तेरे धोरै। थारे गेल बैठ के भी कौन सा वो होगा भाई यार, घर में इसी हो रही है, भाभी चली गई थारी। कोई दिक्कत ना है, घणी टेंशन ना लेवे। और जितनी बात सोचेगा ना, उतना दिमाग खराब होगा और ये उल्टी सीधी बात आंदी रहेंगी। एक बात बता, मरण तै किसका समाधान होया भाई? तू चल्या जागा फेर, ठीक सै वा अपणा रास्ता खुश है, लेकिन तू भी तो खुश रहणा सीख। तेरा बाप की इज्जत है, तड़कै नै तू मर जाएगा, फेर कड़ जाएगी भाई वा इज्जत? फिर घणी खराब होगी भाई, इब तक किमे ना बिगड़ रहा। माणस है, माणस बण के रह। अरे ये रोण धोण आले, ये टेंशन, लुगाई है, काम होया करे। चल चलांगे। आजा घुमा के ल्या मेरा भाई, आजा। आडी बात सोची जाएगा खामखा। माँ। आगे बेटा। बखत लागी रोटियां का तो। के करूं, जो बनाया करती रोटी, वा तो सै कोन्या। क्यां तै, कड़ गई काजल? क्यों रुक्के मारे सै बेटा, क्यों गाम ने सुणावे है? वा सै कोन्या, मेरे ख्याल में तो अपने घर ने चली गई। और मैं तो उठी भी ना थी, उससे तो पहला वा जा ली। फिर बिना बताई चली गई? बता के जाओ तो मैं जाण दूं है? बस ये तो बात सै उसकी, इन्ने बातां पे म्हारी लड़ाई माचै सै और क्यां तै माचै सै? मैं तो नू सोचूं बेटा, लड़ाई तो क्यों मचावे, उसने जाके न लिया। जिस तरह गई है ना, उस तरह आपे आ जाएगी। मेरे बस की ना रोज रोज मनानी। तू किसी बात कर रहा सै? तेरे मुंह तै ये बोल अच्छे ना लागते। नू देख, गाम राम के कहेगा, छोरी घरां बैठी सै, नाम तो अपनी छोरी पे धरेंगे, अक किसकी वजह तै घर छोड़ के गई सै। बस इन्ने बातां की मारी, इन्ने बातां की मारी आज ती नीची खींची और आज भी खींचनी पड़ेगी हमने। बहू सै हमारे घर की, ऊंच नीच तो सारी देखनी पड़ेगी। देख ली माँ, किमे ऊंच नीच ना है, इसने नाक कटाणी सै, आज नहीं तड़के कटाओगी। किसी बात कर रहा सै, इब नू देख, वा अपने बारे में किमे सोचो ना सोचो, हमने तो सारी सोचनी पड़ेगी। और तू जा लिया उसने, के सोचनी पड़ेगी माँ? इब तू भी उस जिसा हो जाएगा के? सोच तो उनके घर क्यां नै कोनी आंदी, मैं तो नू कहूँ सूं। इसी इसी बात हो जाए जो उसके घर के साथ देण लाग रहे उसका। कोई बात ना बेटा, इब उसने के बेरा, के आली जली उनते बताई सै अर के वे सुन कर उसकी मान रहे सै। म्हारे तो आमी शामी बैठ के बात हो तो जब सारी बात हो ना। ठीक सै जी, दुखी ना कर, जा के आऊँ, लेकिन है ना, हाथ पा नी जोड़ूंगा, पहले बताऊँ, सीधी साफ बात करूंगा मैं। जब भेजेंगे तो ठीक सै, नहीं मैं एकला आ जाऊंगा। बेरा ना, तू भी जिद पड़ रहा है, तेरे में उसमें के फर्क रहा होगा, नू तो बता दे। तो कै साल हो लिए उसने भुगतता ने, कितना भुगतूं? भुगतण की बात ना बेटे, वा तो घर की लक्ष्मी सै, अर घर तो उससे बिना चल जाएगा के? दाए माँ इसी लक्ष्मी तो भगवान, म्हारे तो नहीं आवे ना तो ही ठीक सै। तू ले आइए तै। बेरा ना, इस घर में के होणा ही हो रही सै, समझ ना आ रहा। इब क्या आ गया बेटा, इब भी टाल कर दे। सारा दिन हो गया, थारे घर तै एक फोन कोनी आया, इब के लेण आ गया? माँ, इसी बात ना है, ऑफिस में जा रहा था, आया पाछे बेरा लग गया, जब आया हूँ। जब भी तेरी माँ ने कही होगी, बता देना सारी बात है। तन्ने कोन्या लुगाई की जरूरत, तेरी माँ ने है बहू की जरूरत, वा भी सिर्फ काम करण खातर घर में, नौकरानी की जरूरत। क्यां तै कोनी जरूरत है? अरे जब ब्याह होया था तो जरूरत सै। तू नू रोला थारा उरे माचण लाग रहा सै, तू उठे थम के जाया करते होगे, उठे भी नुए खुंड बाजता होगा। बेटा। नू तो बता दे, रोला किस बात का, कि सुलझड़ा हो? बाबू, मन्ने बताया तो था तै रोला किस बात का है। रोला सारा उस छोरी के ऊपर है। और जे घर में छोरी की चालैगी ना, तो वो घर बसै कोन्या। माँ की चाल जो माँ बड्डी है, सौ बै कहवै, मैं सौ बै सुणूंगी, पर उसकी कोन्या सुणूंगी। सही कहे मेरी बेटी, तेरी माँ बको लाख बार, पर छोरी का बोलण का मतलब के है? मेरी बात सुणो माँ, ये थारी तो साई दाई भरी गई सै, जो आज ये बोल बोलण लाग रही सै। अरे एक बात बताओ, मेरी बेबे भी घर की सदस्य है, अर आज उस पर दुख पड़ रहा है, घर नै ल्या राखी है, तो वा कहवै है तो सुण नी ले या? तो वो ही तो पूछूं हूँ मैं, कर के दिया इसा के? अपने चाहे तो खसम तै खुद लड़ कै आ री होगी, चाहे अपनी सासू तै लड़ कै आ री होगी, एक ए काम हो उसके है ना, और घर में क्यों बिठाओगा तू उसने? बस इन्ने कारण तै अपनी लड़ाई माचै है, क्योंकि घर गृहस्थी आला माणस नै सारी सोचनी चाहिए, उसती बताने की जरूरत ना होया करे। अर कुछ चीज इसी होवे है जो लुकी रहवे ना तो ही ठीक सै, नहीं तो उसमें बेइज्जती अपनी ही है। तो बेटा इसी के बात लको हो जो मेरी छोरी तै भी ना बता सकता? ब्याह राखी है, सात फेरे ले रही है तेरी गेल्या, तेरे आधे अंग की साझी है, सारी बातां की भी साझी है। जब इसने किसी बात का बेरा ही नहीं पट्टेगा, तो या के सोचेगी? तम तो कूणा में जाके घुसर पुसर कर आओ हो, इब रह जा तो मेरी छोरी रह जा। वाए तो माँ, घर में पांच आदमी सै, उकी भाण नै मिला के नै, उ पांचवां में तै चारां नै सबके बेरा है। एक हांडे जाऊं नू टमर टमर करती, जब मन्ने क्यां बात का बेरा ही नहीं, तो मैं करूं के? देखी, बातां नै उल्टी घुमाण में कोई फायदा ना है। चाल मेरे गैली चुपचाप, गाम में बेइज्जती ना करवावे। चाल पड़ूंगी, कती नहीं नाटती, वो छोरी नै अपने घरां घाल दे। वा तो कोन जावै तो। कोन जावै ना, तो अपने उन्हें उड़े बिठा के राख, मैं भी कोन चालूं। ना तो ये अच्छी बात सै के जी, उसमें किमे कसूर ए ना सै, जांदी कोनी फिर वा। क्या खातर ब्याह करो जी, घर नहीं रहना है उसने। बाबू, तम समझदार सो, इसने समझा दो। कई चीज इसी होवे है, जब हमने घर ने बिठा राखी है तो कोई ना कोई कारण होगा जब ये बिठा राखी होगी। अरे इसी जिद्दी पकड़ रही, उसने भेज दो जब चालूंगी, इसने कोन दिखता अपना घर बसाणा। ना तो उसने भी देखना चाहिए, तेरी भाण ने भी। अगर घर, भाई का घर बसवा राखना सै उसने बसा बसाया, तो किमे समाधान घाल ले, वा भी तो घाट बोल सके है। या झोला ल्या री ना, झंडी ल्या री ना, या न्यू की न्यू आ री। तेरी माँ का फर्ज कोन्या था मेरे तै फोन करण का? अक देख, चौधरण आड़े तै आ गई है, और आगे है ना, संभाल लिए, हैं? वा इतनी खप्पर भरणी होगी के? ऊपर तै होके आ रही है माँ, तो राजी खुशी ना आ रही। कित्ते तै होके आओ बेटा, जब तमने इसकी मेर ममता सै ना, तो थारा फर्ज बणै है। अर मैं सुणनी कोन्या आंटी। हाँ। आऊं तंगी अपने घरां, थम धक्के मार दियो, थम के चाहो, मेरी माँ भी मन्ने अपने घरां ना बाड़े। ठीक सै, ऊंची ना बोले। इब सीधी पाधरी या बात बता दे बाबू, या गैली भेजणी है कि ना भेजणी है? जा तम नू चाहंदे हो अक मैं हाथ जोड़ के आड़े तै लेके जाऊं, देखो वो काम तो मेरे पे होगा। देख लिया भाई। देख लिया। भेजूं मैं भी कोन्या इब। ठीक सै तो। इनका तो घमंड चोटी में बोले है। इसा ढंग लाग गया मन्ने, थमने बहू की जरूरत कोन्या। क्यों, थारे घर में काम करणी ए सै, सारी अपनी आप थारी सरकार चाल रही सै, चला लो। जिस दिन थमने बहू की जरूरत हो ना, उस दिन आ जाइए, उस दिन घाल दूंगा। हमने सारी चीजां की जरूरत सै बाबू, तमने छोरी की इस घर में जरूरत सै, बस या है। मेरे माँ बाप ने तो सही। तम अपने उलाहने म्हारे पै मन्या गेरो। मैं तो किसे बड़ के उलाहने ये तो लड़न की बात है। जिस दिन माँ या काम करना जान जाएगी, सुथरी ढाल बोलना जान जाएगी, छोरी काम ना करती। अरे सारे दिन तो कोल्हू की तरह पेलण लाग रे। मेरी माँ जान लोगे इसकी। मेरी माँ तै बात करने का भी टाइम ना लागता, मैं इतना काम करूँ सारे दिन, तेरे घर में इतना धंधा फूकू हूँ। मैं भी घर नहीं रहूँ। ठीक सै बाबू। बैठ जा। चल, राम राम। देख लिया, अक्कड़ देख। हाँ, तो जाण दे, आ जाएगा। हैं? कित जाएगा? अरे यो तो बड़ा ढंग का आदमी हो, तो तेरा के करे है यो? हितेश, आ गया बेटा? के आ गया माँ? तू नू क्यों जी तोड़ रहा है कती? नू बता, भगवान ने जो लिख रख्या था ना, वो होणा था, हो गया। म्हारे हाथ बात थोड़ा ना है, हैं? और तेरे नू मायूस होण तै तेरा दोस्त उल्टा थोड़ा ना आ जाएगा। मन्नै नू बता माँ, यो भगवान आच्छे आदमी के पाछै क्यों लाग रहा है? बेटा, भगवान नै आच्छे की जरूरत सै, बुरे तै तो वो भी डरै सै, समझा? और तू नू जी छोटा ना करे, हैं? तू हंसता रहोगा ना, तो तेरा दोस्त भी तन्नै देख के हंसता रहेगा, और तू दुखी रहेगा तो उसके ऊपर के बीतेगी? तू तो जिगरी दोस्त था ना उसका। कुकर हंसूं माँ, कुकर मुस्कुराऊं मैं? सारा दिन कट्ठे रहा करदे, एक ऑफिस में काम करया करदे, आधी हाण एक थाली में खाया करदे। तू नू बता, उसके के हाथ में थी? वो के इस दुनिया तै जाणा चाहवै था? पर आजकल है ना, ये जो ब्याह होवै है ना, ये होणी तै होवै हैं। होणी आवै घर में, लुगाई ना आती। मौत ब्याह के लेके आवैं छोरे। मैं तो बस एक बात बेरा पाड़ना चाहूँ माँ, इस भगवान तै एक बात बूझना चाहूँ, या प्रथा क्यों बणाई है ब्याह आली, हैं? छोरे कॉलेज आले छोरियां के पाछै कट कट मर जा। ब्याह होया पाछै वो लुगाई आपके खसमां नै मार दे हैं। कै वो हूँ मर जा, ज्यूकर आज अक्षय गया। बेटा, ज्यूकर समुंदर की लहरें है ना, रंग बिरंगी होया करै, नू अपने जीवन में भी उतार चढ़ाव आते रहवै हैं। आज तड़के की बात देख ले, छोरी राजी खुशी घाली थी, अर दोफारे में यो देख, तेरे दोस्त गेल्या के हो गया, दुख आ गया। अर और देख, काजल घर तै चली गई, उसका नू भी ना बेरा, वा आवैगी कि ना आवैगी। के कर सकां, सब ऊपर आला है बेटा करणिया, सब ऊपर आला है। उसकी मर्जी के बिना एक पत्ता भी ना हिलता। हम तो इंसान हैं। और तू जी छोटा ना करे, कुछ खाण नै ल्या दूं, हैं? ना जी करता? एक बात बता ना माँ, तन्नै क्यों हाँ करी है? तन्नै बेरा कोन्या अक उननै के काम करया था? अरे उस घर में क्यूकर पैर टेकूंगी मैं? बेटा, जीवन तो सुख दुख की छाया सै। अर नू देख, हमनै थोड़ा ना फोन करया है, आगे तो उन्हां का फोन आया है। इब वो ले जाण नै तैयार है, तू पीछे क्यों हटै अर क्यों हम हटां? वाह भाई माँ, बहुत बढ़िया। जो इतनी बड़ी गलती मैं कर देती, वह तो छोड़, तम भी ना अपनाते मन्नै। उसका जी करया तो बैग मारया बाहर फेंक के, और जी करेगा तो लेण आ जाएगा। तेरी गलती मान ली ना उसने। अब उसकी गलती माने तो वो के समझ में सुधर गया? तू एक मौका तो दे दे, अगला मौका मांगण लाग रहा है। उसकी माँ ने भी खुद माफी मांगी है और वो कहण लाग रहा है कि मैं ले जाऊंगा, अर आगे तै बढ़िया तरियां उसनै राखूंगा। और नू देख। या वाए माँ है जो बेटे की गलती ठा बाद में भी नू कहवै थी, कोई ना, माणस जात इसा करे दिया करे, पर लुगाई का काम हो, वो घर बसावै। बेटी, यो समय है ना, समय आच्छे आच्छे के अक्कल ला दे, उनके भी लागी। इब नू देख, बहू तै घर चाल्या करै। इब उननै दो टूक की जरूरत ना पड़ेगी के बुढ़ापे में, हैं? चाहे म्हारे आओ, चाहे किससे बणा लो। फिर उसने बहू। इब छोड़ दे, तू पाछली उघाड़ क्यों उघाड़न लाग रही है? अगला आगे बढ़ण नै तैयार है। देखो जी, इब काल तो होगी गलती, अर थारे माँ बाबू नै हाथ पाँ जोड़े हैं, जब मेरी बेबे नै खंदाऊँ हूँ, जै आगे इसी गलती होगी तो मैं नहीं देखूंगा तम मेरे रिश्तेदार हो के हो। जी मानूं गलती होई मेरे तै, पर आगे तै ना कदे ना हो गलती है। देख बेटा, ये गलती गालती तो पहले भी तन्नै मानी है, हमनै माफी भी दी है, पर यो आखिरी मौका सै। हमनै ना छोरी ब्याह रखी सै, बेच ना रखी थारै, ठीक है ना? तो अगर जै आगे गलती करै है ना, तो मेरी छोरी नै आड़ै छोड़ जा, म्हारे पर बोझ कोन्या। माँ, मन्नै बस आखिरी मौका दे दे, ना तो तेरी जूती मेरा सर। बेटा, मन्नै के कह है, घर तो थमनै बसाणा है, थमनै, थारे ते तो जिंदगी गति चालेगी। ये थम देख लो, थारा फैसला है यो, थमनै क्यूकर रहणा है। अरे एक बात बताओ, जिस छोरी खातर मेरी बेबे तै धोखा दिया, मार पिटाई करी, ये नशे करया करते, आज वा लात मार गई है। अर जब वा सही लिकड़ आंदी, तो म्हारे लिकां तो लात लागी लुगी थी, म्हारे लिकां तो उजड़ गया था। या बात अपणे दिमाग में बाड़ ल्यो। ब्याही थी जब के के वादे करे थे तमनै, भूल गया उन सब ने। अरे बेटा, नू बता दे ना कि मैं किसे और ते प्यार करूँ, मेरा किते और चक्कर चाल रहा है। हम तो अपनी छोरी ने आड़े राख ले, किते और ब्याह दें, के मैं नू थोड़ा ना तेरे पल्ले लावां इसने। अर माणसां की जुबान होया करे, जो शर्म लिहाज हो ना, तो एक ठिकाणे डट जाइए इब भी। इब भी बता दिए बेटा, खुली किताब से तेरे स्यामी। ना माँ, इब के गलती का मौका नहीं दूंगा। एक भी शिकायत नहीं सुनाई तन्ने मेरी। वो तो बेरा लाग जाएगा। बोल बेटी। जाया पाछे जब कोई भी दिक्कत हो जा है, कुछ भी, जब दारू पीवे, नशे करे, मारे पीटे, कुछ भी, तन्ने इतनी भी दिक्कत लागे ना, सीधा फोन मेरे धोरे करेगी, मैं तन्ने लेके आऊंगा, अर इसते अर इसके परिवार ते अपना लागा देगा खत्म। ठीक से? बेटी, यो इतनी कह है ना, तो एक मौका दे के देख ले, ठीक है? हम मरे कोन्या हां, ना आड़े रह जाइए फिर। ठीक से? के बात करण लाग रहे हो? तन्नू की, अच्छा, फोन आया? अच्छा, पक्की बात है ना, कभी झूठ बोलते हो? ठीक, ठीक, हाँ, ठीक, ठीक से। के बात होगी? बात के, काजल के सासरे कोई छोरा फांसी खा गया। हैं? है के? न्यू क्यूकर? बेरा ना, थाने में तो फोन आया सै। हाँ। कि म्हारे धोरे क्यां तै आया है? भाई, अपने यहाँ काजल भी उठे ब्याह राखी से। हाँ। के बेरा के कहानी होई से, के ना ही उठे। बाबू, कुछ बताई नहीं फिर, किस बात पे खा गया? वो नू कह था, बहुत दुखी था कोई। माँ, मैं जाऊँ हूँ। पागल है के तू? तू क्यां तै जागी? थारा थोड़ी ना किमे हो रहा है। के बेरा है माँ? और बेरा है तो बेरा रहेगा, पड़े रहण दे। अरे तो अपना हो, आ तो सीधा मेरे धोरे फोन आवा। तो माँ, सोचण की तो कोशिश कर ले, इब तो कम से कम मेरा तो जी बैठ गया इतनी देर में, मैं तो जाऊँ। बावली बात ना करे, उनने किमे तेरी चिंता होती ना तो इतनी आ ले हैं। तो चिंता के करेगी? चिंता के अपनी इसी तीसी कराओगी जो इतना बड़ा कांड हो लिया गांव में। बावली बात ना करे, कती नहीं जाना। रखिए बावली बात। बाबू। बात सुन छोरी, पागल है के तू? अरे जान दे। अरे वो एक बार भी ना बुझी उन्हें फोन करके ना। तो तू इतनी उम्र पी रही, किमे सोच समझ के फैसला लिया करे। के बेरा आदमी बना सुलझती हो, भगवान किस बड़ा सुलझांदा हो बात ने। जरूरी थोड़ा है वाए कहानी, और जब वाए कहानी हो, बीत की फेर कित बढ़ेगी। तो उनके घर तो फोन आया है के किमे? उनके घर तक कोन आया, थाना में तो आया था। फिर के बेरा इस बहाने इनकी रजा मजा खांदी हो, आपस में रह जाए। यो के मतलब होया? ये कै दिन हो गए थे, कोई मतलब भी ना था उनका। तू घणी मरोड़ भी ना करया करे, छोरी आले सां, ठीक है, थोड़ा बहुत लेना भी चाहिए आदमी ने। वा बात तो ठीक सै तेरी, फेर ये न्यू सोचेंगे वह, अक गई थी टंडीरा ठा कै ना और उल्टी इसी आएगी। सोचण दे उनने किमे सोचा वो। और के बेरा वो आपका गांव वाली कहानी सुन कर, देख के गांव वाली कहानी, और वह ना लांबे हो रहे हो तो। यह बात भी उसका है। फिर ऊपरला के बेरा किस बड़ घंटी बजाया जाया करे, किस बड़ ठीक हो जाया करे सिस्टम। चल ठीक सै तो। ठीक सै, चली गई तो। पर फोन तो कर लिए एक बार। हाँ, मैं कर लूंगा बात पाछे, इन्हें पहुंच जाने दे एक बार। ले माड़ी चाय घूंट बना ले। पैसे भी ना लेगी वा। ले रही होगी इतने तो। माए, क्यों दुखी हो रही है? मैं कर दूंगा यो काम है। बेटा, तू कितना काम करेगा और के के करेगा? सारा दिन तो तू ऑफिस में थक जा सै, और फिर घर का भी तू करेगा। घर का तो मैं दुखी सी हो गई, मैं आप कर लूंगी। फिर आज मेरी छुट्टी सै, और काल तने दवाई दुवा के ल्याया था, को बार आराम कर लेने। फिर एक दिन का तने रेस्ट मिले सै, उसमें तो कम से कम रेस्ट कर लिया कर। इब के करण आई है? के करण आया करे? के करण आया करे? उस दिन तो बड़े बड़े बोल बोल के न घर तै काढ दिया था मैं। तो तने मेरे धोरे एक बार भी फोन करया, मैसेज करया, मेरे ते बात करण की कोशिश करी? तने मैं एक बार भी बुलाया घरां कि उल्टी आ जा? मेरा जन्मदिन भी चला गया, पर तने नू नहीं सोची एक मैसेज करके विश तो कर दूं। तने बेरा है मने कितना रोना आया, कितना दुख होया मने। तने एक बार भी नू ना सोची अक मेरा कितना जी करता होगा उल्टा आण का, माँ ने देखण का, सब ते मिलण का। तू इसे दोष मेरे पर धरण लाग रही। क्यों तो मैं तेरे धोरे फोन करूं, क्यों मैं मैसेज करूं और क्यों तेरे ते बर्थडे पर विश करूं? के लागे तू मेरी? मैं तेरी कुछ ना लागती। उस दिन तने नाते तोड़े थे, मन्ने ना तोड़े। के कहण लाग रहा है? माँ, के देखा है, फोन तो मैंने बिना करे ही, क्यों आई है? चुप रहोगा तू? चुप रहूंगा? एक बार मन्ने इसतै हिसाब किताब कर लेण दे माँ। तू हिसाब किताब पाछै करेगा, पहले मैं बात करूंगी। मैं तो न्यू आई हूँ, मैंने खबर सुनी थी कि गाम में किसे की डेथ होगी, लुगाई तै तंग आके। ओहो, तन्ने तो मार ए दिया था जब ये बाजी करया ना। तू क्या सोचे है, तेरे दुख में मर जाऊं मैं? ना समझा दे। थप्पड़ मारूंगी खींच के, इब की बार बोल्या तो। इसी क्या ना हुआ है, क्यों मरो आप? मर जाओगे तो मेरे धोरै के रह जाएगा? पागल है के? किसे कुछ ना होया आड़ै। मैं भी ठीक हूँ और यो भी ठीक है। किमे हो रहा हमारा? अर तू एक बात बता, बहू किसने भूंडी लागे है अर बेटी भी किसने भूंडी लागे है? बहू तो घर की रौनक होया करे। आंगण में हंसती खेलती हांडे जा तो उस आंगण की रौनक बढ़्या करे। अर तू, तने क्यूकर मान ली कि हम तने भूल जाएंगे? माँ, फिर चल ठीक है, मेरी गलती होगी, मैंने मान ली। पर इसने मैं मनानी तो चाहिए थी, सबके स्यामी ना सही, एकले दोकले में मैसेज करके, फोन करके। बस लुगाइयां की ये बात हो है। तू एक बात बता ना, इब नू देख, तू जिस ते चिड़े थी, जिसके वजह ते तू घर छोड़ के गई है, वो आज घर में है। बेटी ते किसे के घर ना रही। तू देख, कोई वजह थी जब तू इस घर ते गई, और कोई वजह थी जो वा इस घर में आई। तू नू देख, ना तो हमने अपनी बेटी भूंडी लागती, अर ना हमने अपनी बहू, अर वा तो तेरी पाप की माँ सै, मैं तो तेरी धर्म की सूं। मन्ने तू कदे अपनी बहू नहीं समझी, अपने जिगर का टुकड़ा अपनी बेटी मानी है तू। तू बता, पर कोई बात ना, वो देर आए दुरुस्त आए, तेरे ते कोई गलती ना होई। अर नादानी में हो भी जाया करे, हम बुरा ना मानते। और सुन ले, जब तन्ने इसते कुछ कह दी ना, तो मेरे ते बुरा कोई नहीं होगा।